एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझां खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख समाचारें कन्नै में पंकज कोहली। पुलवामा च अज्ज होए दे आतंकी हमले च सीआरपीएफ दा इक अफसर शहीद होई गेआ ऐ। भारत ने 18 म्हीनें दे अंदर 200 करोड़ कोविड टीके लाने दी ऐतिहासिक उपलब्धि गी हासल कीता। विश्व सेह्त संगठन, WHO, ने इस उपलब्धि पर भारत दी सराहना कीती ऐ। पैहलगाम दे नुनवान आधार शिविर ते बालताल आह्ले रस्तेआ श्री अमरनाथें जी दी यात्रा परतियै ब्हाल। भारत ते चीन बश्कार कमांडर सतह आह्ली 16वें दौर दी वार्ता चुशुल मोलदो च जारी। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। दक्खनी कश्मीर दे पुलवामा जिले च अज्ज गोंगू क्रासिंग दे नेड़े सर्कुलर रोड पर आतंकवादिएं पासेआ सुरक्षा बलें दी इक सांझी नाका पार्टी पर कीते गेदे हमले च जख्मी होए दे सीआरपीएफ दे असिस्टेंट सब इंस्पैक्टर होरें इलाज दरान दम त्रोड़ी दित्ता ऐ। पुलसा दे इक आला अधिकारी मुजब, आतंकवादिएं सर्कुलर रोड पर अज्ज जम्मू कश्मीर पुलस ते सीआरपीएफ दी इक सांझी नाका पार्टी पर हमला कीता, जेह्दे च सीआरपीएफ दे इक एएसआई जख्मी होई गे हे। मगरा उनें दम त्रोड़ी दित्ता। अधिकारी मुजब, हमलावरें दी धरफकड़ लेई तुरत इलाके दी घेराबंदी करी लैती गेई ही। भारत नै राष्ट्रव्यापी कोविड टीकाकरण अभियान तैह्त कोविड वैक्सीन दे 2 अरब टीके लाई लैने दा मील पत्थर पार करी लैता ऐ। सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें इक ट्वीट राहें आखेआ ऐ जे 17 जुलाई 2022 दा दिन म्हेशां गै चेता रक्खे जाने आह्ला ध्याड़ा ऐ। विश्व सेह्त संगठन, WHO, नै 2 अरब शा बद्ध कोविड रोधी टीके लाई देने दी उपलब्धि हासल करी लैने पर भारत दी सराहना कीती ऐ। दक्खन पूर्व एशिया आस्तै WHO दियां क्षेत्रीय निदेशक डाक्टर पूनम खेत्रपाल सिंह होरें आखेआ ऐ जे एह् देसै दी वचनबद्धता ते कोविड महामारी दे असर गी घट्ट करने दिएं कोशशें दा इक होर अहम सबूत ऐ। तोआईं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 200 करोड़ टीके लाने दा आंकड़ा पार करी लैने पर सब्भनें भारतवासियें गी बधाई दित्ती ऐ। अपने इक ट्वीट च श्री मोदी होरें आखेआ ऐ जे भारत नै इक बारी परतियै इतिहास रची दित्ता ऐ। मोदी होरें गलाया जे उनेंगी भारत दे टीकाकरण अभियान गी बेजोड़ बनाने च योगदान देने आह्ले सब्भनें उप्पर मान ऐ। सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें इक ट्वीट च आखेआ ऐ जे देसै नै आत्मनिर्भर भारत दे नजरिये कन्नै रोजी रुट्टी दी राक्खी हिफाजत करदे होई भारतीयें इस आंकड़े गी रिकार्ड रफ्तार कन्नै पार कीता ऐ। पैहलगाम ते बालतल आह्ले रस्तें पर मौसम च सुधार दे मद्देनजर अज्ज बडलै पैहलगाम दे नुनवन आधार शिविर ते बालताल थमां बी श्री अमरनाथ जी दी यात्रा परतियै शुरू करोआई दित्ती गेई। यात्रा रस्ते सनै पवित्र गुफा आह्ले इलाके च भारी बरखें दे मद्देनजर कल दौनें रस्तें पर यात्रा गी आरजी तौरा पर रोकी दित्ता गेआ हा। अज्ज संझां 4 बजे तगर 17,400 श्रद्धालुएं पवित्र हिमलिंग दे दर्शन करी लैते दे न। तोआईं जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां अज्ज बडलै मूंह न्हेरे सख्त सुरक्षा बंदोबस्तें हेठ 5284 श्रद्धालुएं दा जत्था कश्मीर घाटी लेई रवाना होआ। इस जत्थे गी 225 लौह्की बड्डी गड्डियें दे काफले च जम्मू थमां कश्मीर लेई बरधाया गेआ। देसै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां आए दे 1,92,282 श्रद्धालु अजें तगर श्री अमरनाथ जी दी पवित्र गुफा च शिवें दे हिमलिंगम रूप दे दर्शन करी चुके दे न। खरे शासन सरबंधी ब'रे 2021 दे सूचकांक नै एह् सारत दित्ती ऐ जे केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर नै 2019 शा 2021 आह्ली अवधि दरान सुशासन सरबंधी सूचकें च 2.7 फीसद दा बाद्दा दर्ज कीता ऐ। प्रशासनिक सुधारें ते सार्वजनिक शकैतें सरबंधी विभाग नै पिछले द'ऊं ब'रें दरान ई-आफिस सरिस्ते गी अपनाने, जेकेएएस अधिकारिएं लेई समर्थ निर्माण कार्यक्रमें ते जेके आई-ग्राम्स दी जिला पोर्टलें कन्नै जोड़ने च जम्मू कश्मीर सरकार दा पूरा-पूरा सैह्योग कीता ऐ। खरे शासन सरबंधी जिला सूचकांक नै जिला स्तर पर शासन दिएं केईं पैह्लकदमिएं दे असर दी शनाख्त करने ते जिला स्तर उप्पर शासन च सुधार लेई भविक्ख गितै रूपरेखा उपलब्ध करोआने च बी बड़ी मदाद उपलब्ध करोआई ऐ। केंद्र सरकार 75वें स्वतंत्रता दिवस दे मौके पर सारे देशै च हर घर तिरंगा राश्ट्री अभियान शुरू करोग। संस्कृति मंत्रालय एह् अभियान आजादी का अमृत महोत्सव दे तैह्त शुरू करोआग। गृहमंत्री अमित शाह होरें राश्ट्री झंडे तिरंगे दे मानै च इस अभियान गी मंजूरी दित्ती ऐ। इस अभियान दा मकसद लोकें अंदर देशभक्ति दी भावना गी जागृत करना ते तिरंगे प्रति जागरूकता आह्नना ऐ। राश्ट्री झंडे दे इस्तेमाल, प्रदर्शन ते इसी फहराने दे नियम ध्वज आचार संहिता 2002 च दस्से गेदे न। ध्वज आचार संहिता गी त्र'ऊं हिस्सें च बंडेआ गेदा ऐ। पैह्ला हिस्सा राश्ट्री झंडे दा आम ब्यौरा उपलब्ध करोआंदा ऐ, दूए हिस्से च झंडे गी फहराने ते त्रीए हिस्से च एह्दे प्रदर्शन बारै दस्सेआ गेदा ऐ। एह् आचार संहिता 26 जनवरी 2002 गी लागू कीती गेई ही। तोआईं जम्मू कश्मीर दी सरकार नै समूलचे केंद्र शासित प्रदेश च हर घर तिरंगा आह्ली पैह्लकदमी गी कामयाबी कन्नै तोड़ चाढ़ना यकीनी बनाने गितै गृह विभाग दे माली कमिशनर हुंदी अगुवाई च इक कमेटी खडेरी ऐ। प्रधान सचिव मनोज कुमार द्विवेदी हुंदे आसेआ इस सरबंधै च जारी हुक्मै मुजब घरें मकानें ते शैहरी विकास विभाग सनै उच्च शिक्षा विभाग, युवा सेवाएं ते खेड्डें सरबंधी विभाग ते स्कूली शिक्षा विभाग दे प्रधान सचिवें कन्नै संस्कृति विभाग दे सचिव होरें गी बी इस कमेटी दा सदस्य बनाया गेआ ऐ, जिसलै कि ग्रामीण विकास ते पंचैती राज विभाग दे कमिशनर सैक्रेटरी होरें गी इस पैनल दा मिंबर सैक्रेटरी नियुक्त कीता गेआ ऐ। हुक्मै च आखेआ गेआ ऐ जे एह् कमेटी आजादी का अमृत महोत्सव तैह्त भारत सरकार कन्नै सलाह मशवरा करियै समूलचे केंद्र शासत प्रदेश च हर घर तिरंगा कार्यक्रम गी कामयाबी कन्नै करोआना यकीनी बनाग। अब हर घर की छत पर शान से फहरेगा तिरंगा, गुनगुनाए जाएंगे नव विकास के गीत। आन बान शान का प्रतीक राष्ट्रध्वज तिरंगा। आइए, आजादी के अमृत महोत्सव के पावन अवसर पर इस स्वाधीनता दिवस हर घर फहराते हैं तिरंगा और लेते हैं भव्य और सशक्त भारत के निर्माण का संकल्प। आइए, हर घर फहराएं तिरंगा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै पंकज कोहली। भारत ते चीन बश्कार कोर कमांडर सतह दी 16मीं बैठक अज्ज बडलै शुरू होई। भारत ते चीन दे फौजी कमांडरें दी एह् बैठक असल कब्जा रेखा पर भारत आह्ली बक्खी चुशूल मोल्दो थाह्र लाई गेई ऐ। आकाशवाणी दे संवाददाता मुजब अज्जै दी एह् गल्लबात पूर्वी लद्दाख च असल कब्जा रेखा पर तनोतनी आह्ले इलाकें शा फौजें गी पिच्छे हटाने पर केंद्रित ऐ। लेह च स्थित फौज दी फायर एंड फ्यूरी कोर related general officer commanding lieutenant general Anindya Sen Gupta होर इस गल्लबात च भारती पक्ख दी अगुवाई करै करदे न, जिसलै के चीनी पक्ख दी अगुवाई मेजर यांग लिन करै करदे न। जी20 मुल्खें दे विदेश मंत्रियें दी बाली च लग्गी दी बैठक थमां बाहरें विदेश मंत्री एस जयशंकर ते उंदे चीनी हमरुतबा वांग यी हुंदे बश्कार होई दी बैठक परैंत दौनें मुल्खें दे फौजी कमांडरें दी एह् बैठक लाई गेई ऐ। एह्दे शा पैह्ले मार्च च लग्गी दी कोर कमांडरें दी 15मीं बैठक दौरान दौनें मुल्खें बश्कार गल्लबात मती नतीजाकुन नेईं रेही ही। कल्लै थमां रम्भ होआ करदे संसद दे बरसाती आह्ले इजलास शा पैह्ले सरकार पासेआ सद्दी गेदी सब्भनें सियासी पार्टियें दी बैठक अज्ज नमीं दिल्ली च लग्गी। रक्षा मंत्री राजनाथ सिंह, संसदीय मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी, कांग्रेस दे सांसद मल्लिकार्जुन खड़गे ते जयराम रमेश, टीएमसी सांसद सुदीप बंद्योपाध्याय, राष्ट्रीय लोकदल दे सांसद जयंत चौधरी, डीएमके सांसद तिरुचि शिवा ते होरनें दूए लीडरें इस बैठक च हिस्सा लैता। संसद दे दौनें सदनें गी व्यवस्थित तरीके कन्नै चलाने आस्तै सब्भनें सियासी दलें थमां सैह्योग लैने दे मकसद कन्नै एह् बैठक सद्दी गेदी ही। बैठक परैंत मीडिया गी जानकारी दिंदे होई संसदी मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें दस्सेआ जे बैठक च 35 सियासी पार्टियें दे लीडरें हिस्सा लैता। उ'नें गलाया जे गैर संसदी शब्दें दी सूची च तरमीम जनेह् मुद्दें ते बरोध प्रदर्शनें पर बंदश लाने बारै बैठक च चर्चा कीती गेई। जोशी होरें आरोप लाया जे कांग्रेस गैर जरूरी मुद्दे पुट्टा करदी ऐ। राष्ट्रपति ते उपराष्ट्रपति हुंदे चुनाएं दे मद्देनजर संसद दा एह् इजलास मता महत्वपूर्ण होग। कोविड महामारी दे चलदे 2 ब'रे तोड़ी मुअत्तल रौह्ने परैंत बुड्ढा अमरनाथ यात्रा इस ब'रै परतियै आयोजित कीती जा करदी ऐ ते एह् यात्रा इस म्हीने दी 29 तरीक थमां रम्भ होग। यात्रुएं दा स्वागत करने आस्तै सब्भै प्रबंधें गी मुकदा रूप देई दित्ता गेआ ऐ। सुरक्षा दे सरबंधै च पुंछ दे एसएसपी रोहित बसकोत्रा होरें जानकारी दित्ती जे बक्ख-बक्ख बलें दे सैह्योग कन्नै सुरक्षा दे पुख्ता बंदोबस्त कीते गेदे न ते समें-समें पर इंदी उप्परोतली समीक्षा बी कीती जा करदी ऐ। पवित्र मंदर च शिवें दे दर्शनें गितै यात्रुएं दे जत्थे जम्मू आह्ले यात्री निवास थमां बरधाए जाङन। आजादी दे 75 ब'रे पूरे होने पर मनाए जा करदे आजादी का अमृत महोत्सव कार्यक्रम तैह्त अज्ज उधमपुर च शहीद तुषार महाजन गौरमेंट गर्ल्स हायर सकैंडरी school ते शहीद कमल हायर सकैंडरी स्कूल च रुक्ख बूह्टे लाने आह्ले इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता गेआ। शहीदें दी याद च दौनें सरकारी हायर सकैंडरी स्कूलें च दोआइयें आह्ले पौधे सनें बक्ख-बक्ख किस्में दे रुक्ख बूह्टे लाए गे। इस मौके पर बोलदे होई शहीद तुषार महाजन government girls higher secondary school दे प्रिंसिपल पवन सलाथिया होरें आखेआ। मैं प्रिंसिपल पवन सलाथिया, कैप्टन तुषार महाजन girls model higher secondary school Udhampur की तरफ से आज़ादी का 75वां स्वतंत्रता उत्सव के तहत आज हमने स्कूल के अंदर प्लांटेशन करवाई है, क्योंकि हमारा जो स्कूल है ये एक शहीद के नाम पे स्कूल है, तो उसी सिलसिले में हम पूरे स्टाफ मेंबर्स ने मिलकर आज यहाँ पे प्लांटेशन कराई है। जम्मू कश्मीर स्कूली शिक्षा बोर्ड पासेआ हाल इच गै घोशित कीते गेदे 10मीं जमात दे नतीजें च पुंछ जिले दे मंगनार ग्रां दे बसनीक करमदीन दी धी नूर फातिमा ने 99.40 प्रतिशत नंबर हासल कीते। ओह्दी इस कामयाबी पर कबायली मामलें दे मंत्रालय ने उसी इक लैपटाप, 1 लक्ख रपेऽ नगद ते 30,000 दा वजीफा देने दा ऐलान कीता। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई नूर फातिमा ने आखेआ। मैं शेड्यूल ट्राइब से बिलोंग करती हूँ, तो काफ़ी सारे ऐसे बच्चे हैं जो शेड्यूल ट्राइब के हैं और ट्राइबल अफेयर्स डिपार्टमेंट ने जो मुझे स्कॉलरशिप दी है, 1 लाख और एक लैपटॉप और 30,000, तो उसके लिए मैं बहुत शुक्रगुजार हूँ। ते खीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। पुलवामा च अज्ज होए दे आतंकी हमले च सीआरपीएफ दा इक अफसर शहीद होई गेआ ऐ। भारत ने 18 म्हीनें दे अंदर 200 करोड़ कोविड टीके लाने दी ऐतिहासिक उपलब्धि गी हासल कीता। विश्व सेह्त संगठन, WHO, ने इस उपलब्धि पर भारत दी सराहना कीती ऐ। पैहलगाम दे नुनवन, अधान शिविर ते बालटाल आह्ले रस्तेआ श्री अमरनाथें जी दी यात्रा परतियै ब्हाल ते भारत ते चीन बश्कार कमांडर सतह आह्ली 16वें दौर दी वार्ता चुशूल मोलदो च जारी। इसदे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।